This program is brought to you by VD Pharmaceuticals, Journey Towards Health. उतलंघा न्यूज देखइया जम्मो दर्शक मन ला ये उतलंघा के जय जोहार। तो देखबो घटना दुर्घटना ला जोन सरोकार करथे आप सब्बो झन ला। झीरम घाटी के नक्सली घटना के बरसी के मौका म काली कांग्रेस पार्टी ह जम्मो जिला म अपन शहीद नेता मन ला दिही श्रद्धांजलि। रायपुर के कार्यक्रम म मुख्यमंत्री भूपेश बघेल ह होही शामिल। छत्तीसगढ़ के झीरम घाटी के नक्सली हमला म शहीद हुए नेता नंदकुमार पटेल जी, महेंद्र कर्मा जी, उदय मुदियाल जी अउ शहीद हुए सबो नेता के पुण्यतिथि म शहादत दिवस के रूप म प्रदेश के सबो जिला अउ ब्लॉक मुख्यालय म मनाए जाही। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। केंद्र सरकार के 9 बछर पूरा होए के उपलक्ष्य म छत्तीसगढ़ के प्रदेश भाजपा कार्यालय ले कई ठन आम सभा अउ कई ठन अलग-अलग कार्यक्रम करइया हे 30 मई के। अवइया 30 मई के केंद्र म भाजपा शासित एनडीए सरकार के कार्यकाल के 9 बछर पूरा होवत हे। ए मौका म केंद्र सरकार डहार ले कतकोन कार्यक्रम के आयोजन करे के विचार चलत हे। इही कड़ी म प्रदेश भाजपा डहार ले घलो कुछु-कुछु कार्यक्रम के आयोजन करे जाही। एमा प्रधानमंत्री डहार ले 51 जनसभा ला संबोधित करे के कार्यक्रम हे, जेमा एक जनसभा छत्तीसगढ़ म घलो हो सकत हे। एमा केंद्र सरकार के मंत्री और भाजपा के राष्ट्रीय अध्यक्ष समेत दूसर-दूसर बड़े पदाधिकारी मन के आय के संभावना हे। श्री देवजी पटेल ह बताइन कि एखर संगे संग 25 जून के प्रबुद्ध सम्मेलन के आयोजन करे जाही अउ एक जनसभा के आयोजन घलो करे जाही। 30 मई को हमारे देश के यशस्वी प्रधानमंत्री आदरणीय नरेंद्र मोदी जी की केंद्र की सरकार के 9 साल पूर्ण हो रहे हैं। इस 9 वर्ष के पूर्णता के अवसर पर पूरा देश स्तर पर हमारे राष्ट्रीय अध्यक्ष माननीय जगत प्रसाद नड्डा जी के द्वारा पूरे 396 लोकसभा स्तर पर यह कार्यक्रम आयोजित किया जाना है, जिसमें 11 बिंदुओं पर अलग-अलग कार्यक्रम की रूपरेखा बनाई गई है। देवजी पटेल ह बताइन कि भाजपा अवइया चुनाव ल ध्यान में रखत अवइया दिन म अलग-अलग कार्यक्रम के आयोजन करही, जेखर ले मतदाता मन ल केंद्र सरकार के कामकाज अउ उपलब्धि ले परिचित कराए जा सके। भारतीय जनता पार्टी धरसीवा मंडल द्वारा एक विशेष बैठक रखा गया है। इस बैठक में हमारे सभी शक्ति केंद्र के प्रभारी, संयोजक, सह संयोजक सभी यहाँ आए हैं और इस कार्यक्रम में माननीय नरेंद्र मोदी जी के 9 वर्ष की सफलतम कार्यक्रम जो हुआ है, उसके संदर्भ में हम लोग उसको घर-घर तक उसकी योजनाओं के पहुँचाने के लिए, उनकी क्या-क्या योजना में लाभान्वित हैं, उसे बताने के लिए पूरे मतदाताओं के बीच में हमारी जाने की योजना आज बन रही है। और उस योजना में हमारे पुराने कार्यकर्ता जो किसी कारणवश नहीं आ जा सकते पार्टी की बैठक में या पार्टी के कार्यक्रम में, ऐसे कार्यकर्ताओं को सम्मान करने की योजना भी आज बनाई जा रही है। इस कार्य योजना को बढ़ाने के लिए सभी कार्यकर्ता एकजुट होकर के काम करने के लिए आज संकल्पित हुए। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। भाजपा महिला मोर्चा ह 27 मई के मांडर म कमल सखी मन के करही सम्मान। आज धरसीवा के बैठक म होइस चर्चा। अवइया विधानसभा चुनाव ल लेके छत्तीसगढ़ म भाजपा के तैयारी जोर शोर ले शुरू हो गे हे। इही कड़ी म भाजपा जिला महिला मोर्चा के महामंत्री सविता चंद्राकर ह बताइन कि अवइया 27 मई के ओमन के कमल सखी सम्मेलन होवइया हे अउ मांडर म कमल सखी मन के सम्मान घलो करे जाही। कमल सखी के ऊपर में है कि हर बूथ में, एक एक बूथ में 10-10 महिलाओं को हम लोग कमल सखी के रूप में बनाए हैं। इसी संदर्भ में 27 तारीख को हम लोग मांडर में विधानसभा स्तरीय कमल सखी का सम्मान प्लस हस्ताक्षर फार्म भरो वाला कार्यक्रम कर रहे हैं, जिसमें हमारे बीच हमारी प्रदेश की मुखिया, हमारी बड़ी दीदी शालिनी राजपूत जी आ रही है मुख्य अतिथि बन के। उसमें हम लोग धरसीवा विधानसभा की तरफ से जितने भी बूथ स्तर पे कमल सखी बहनें बने हैं, उन सबका सम्मान का कार्यक्रम रखे हैं। जिला महिला मोर्चा के महामंत्री ह बतइन कि एखर संगे संग कमल सखी मन ल बूथ अउ मंडल स्तर म सक्रिय करे जाही कि ओमन मन के मतदाता से सीधा संपर्क हो सके। कमल सखी को पूर्ण करने का निर्देश दिया गया। लगभग 80% कमल सखी पूर्ण हो चुका है और बाकी जल्द ही पूर्ण होगा। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। सोर संदेश the बज, उतलंघा के खबर, चारों मुड़ा हे नजर। छत्तीसगढ़ी अउ अंग्रेजी भाखा म खबर बर रहो बेसबर। रायपुर के रविशंकर शुक्ला विश्वविद्यालय के दीक्षांत समारोह म राज्यपाल अउ मुख्यमंत्री मन सफल छात्र मन ल दीन उपाधि अउ स्वर्ण पदक। इसरो के वैज्ञानिक प्रोफेसर वाईएस रंजन रिहिस मुख्य अतिथि। पंडित रविशंकर शुक्ल विश्वविद्यालय के 26वां दीक्षांत समारोह आज रायपुर में मनाए गिस। ए बेरा म राज्यपाल विश्वभूषण हरिचंदन अउ मुख्यमंत्री भूपेश बघेल अउ इसरो के प्रमुख वक्ता वैज्ञानिक प्रोफेसर वाईएस राजन मौजूद रहिन। ए तीनों झन अतिथि मन सफल विद्यार्थी मन ला उपाधि के संगे संग स्वर्ण पदक प्रदान करिन। ए बेरा म मुख्यमंत्री ह किहिन कि पंडित रविशंकर शुक्ल विश्वविद्यालय ह प्रदेश के सबले पुराना अउ सबले बड़े विश्वविद्यालय हे। इहां ले कतको छात्र मन निकल के देश अउ विदेश में नाम कमा चुके हें। पहले मध्य प्रदेश के समय में छत्तीसगढ़ में केवल एक विश्वविद्यालय रहिस, पंडित रविशंकर शुक्ल। इस मायने में हम कह सकते हैं कि सबसे पुराना विश्वविद्यालय हमारे छत्तीसगढ़ का यही है। और यहाँ बहुत सारे लोग जो बैठे हैं, इसी विश्वविद्यालय से डिग्री हासिल किए हैं। उहें, इसरो के वैज्ञानिक प्रोफेसर वाईएस राजन ह किहिन कि इसरो में वैज्ञानिक मन अपन नवाचार अउ प्रयोग के माध्यम ले देश के हर स्तर म सेवा करत हें। इसरो ले भारत के राष्ट्रपति अउ भारत रत्न डॉक्टर एपीजे अब्दुल कलाम जइसन कतकोन बड़े वैज्ञानिक मन काम कर चुके हें। It is an honor and pleasure to be here and to share a few thoughts. Before that, I have to say something. When I landed in Raipur, I was greeted and blessed by Swami Vivekananda, who has inspired me right from the age of 13, 13 साल से मैं अंग्रेजी में उनका बहुत पढ़ा हूँ। And another thing, after coming here, I was little worried about all these convocation addresses. Here, it is such a beautiful bond. I just see, you know, all rose flowers everywhere. And it gives the rich cultural heritage of India, and then it represents it. That also I learned mention, because during the talk, it will be little bit serious. उहें, राज्यपाल ह छात्र मन ल बधाई देत किहिन कि पढ़ाई लिखाई के बाद ओमन के नवा काम देश अउ समाज के सेवा करना हे। I congratulate the university fraternity on this solemn event, and I extend my heartiest greetings to all the students who are going to be conferred with a degree and gold medals. I congratulate you all and your parents too on your accomplishments. You will play an important role in shaping the future of the nation. Dear students, I believe that you all will serve with dedication to the best of your capacity in the field wherever you may work. I wish you to consider the option of taking action on the key technological, social, economic and environmental challenges of the nation. मुझे एमए संस्कृत में गोल्ड मेडल मिला है, दो गोल्ड मेडल। पास आउट मैंने सन 2021 में पास आउट किया है। बहुत गर्व महसूस हो रहा है, गुरुजनों की कृपा, माता पिता का आशीर्वाद के माध्यम से ही मैं इस पद पे पहुंचा और ये चीज़ हासिल कर पाया। मैंने इकोनॉमिक्स में चार गोल्ड मेडल प्राप्त किए हैं। मुझे काफ़ी अच्छा फील हो रहा है, स्पेशली जब पेरेंट्स खुश होते हैं आपके कारण, किसी बच्चे के कारण, तो काफ़ी प्राउड फील होता है, अच्छा फील होता है। और आज का इवेंट भी काफ़ी अच्छा रहा क्योंकि 3 साल के बाद हुआ है, तो ऐसा माना जा रहा था कि पता नहीं किस तरीके से होगा, केओस क्रिएट हो जाएगा, कहीं ना कहीं ये उम्मीद थी, लेकिन बहुत ही अच्छे तरीके से इस चीज़ को ऑर्गेनाइज़ किया गया। उसके लिए मैं यूनिवर्सिटी के लिए हमेशा थैंकफुल रहूँगी। मैंने एमसीए में टॉप किया है, 2021 बैच। गोल्ड मेडल मेरा नहीं, मेरे पापा का सपना था और ये बहुत प्राउड मोमेंट है मेरे से ज़्यादा उनके लिए, क्योंकि वो चाहते थे मुझे गोल्ड मेडल पहनते हुए देखना। मैं भविष्य में सिविल सर्विसेज की ओर जाना चाहूँगी और अपने देश की, अपने क्षेत्र के और अपने आसपास जितने भी लोग हैं, अपने समाज की सेवा करना चाहती हूँ। मैंने बीए थर्ड ईयर में प्रावीण्य सूची में प्रथम स्थान प्राप्त किया था, जिसके लिए मुझे दो गोल्ड मेडल यूनिवर्सिटी की साइड से दिए गए हैं। And thank you so much, ये बहुत इंस्पिरेशनल है आगे बढ़ने के लिए। और ये जो कुछ भी मैंने अचीव किया है, इसके पीछे मैं अपने पेरेंट्स को thank you कहना चाहूँगी और of course teachers. Bureau report, उतलंघा न्यूज़। बेमेतरा जिला के नवागढ़ इलाका म आंगनबाड़ी सहायिका ऊपर लगिस चावल बेचे के आरोप। पुलिस करत हे घटना के जांच। बेमेतरा जिला अंतर्गत नवागढ़ विधानसभा क्षेत्र के डगनिया गांव म, जिहां गांव के शिकायतकर्ता मन बताइन कि आंगनबाड़ी कार्यकर्ता के बोले म आंगनबाड़ी सहायिका के पति डहार चावल ल बेचे बर बदनार गांव के किराना दुकान म लेगे रिहिस हे। ए बात के सूचना मिलत ही नंदघाट पुलिस अउ आंगनबाड़ी सुपरवाइजर ला दिए गे रिहिस हे। जिहां सुपरवाइजर अउ कार्यकर्ता सहायिका के पति के कहना हे कि चावल म नमी, मौसम के चलत कीड़ा आगे रिहिस हे, एखर बर चावल ल सफाई करे बर लेगे रेहेंव। फेर शिकायतकर्ता ह जांच बर पुलिस ल आवेदन सौंपे हे। अब देखना होही कि खुलासा पुलिस अउ विभागीय जांच के पाछू हो पाही या नहीं। मुझे फ़ोन के द्वारा मैसेज मिला कि डगनिया की जो कार्यकर्ता है के द्वारा चावल बेचा जा रहा है। ये शिकायत श्रवण वर्मा ने की थी मुझे। मैंने अपनी कार्यकर्ता से इसके बारे में जानकारी ली, जो प्रति माह की तरह उन लोग चावल की साफ सफाई करवाते, चावल पे चूंकि कीड़ा लग चुका था इसलिए छरवाने के लिए उसे भेजा गया था। ये आरोप बिल्कुल निराधार है, क्योंकि ये प्रक्रिया इनकी हमेशा की होती है। इस कार्यकर्ता की कर्मठता के लिए मैं बोलूँगी, आज इनको मैं 12 साल से जान रही हूँ, इन्होंने आज तक ऐसी हरकत नहीं की है जो ये आरोप इनको सिद्ध हो। जी नहीं, गलत इल्जाम है मेरे ऊपर। वीडियो बनाने वाले तो कुछ भी खोजेंगे सर। चावल दुकान किसी में हम बेचे नहीं, वेट किए हैं और सामने वाले दुकान का मैं नाम नहीं जानती हूँ उनका। हाँ, पॉलिश वहीं करवाते थे और हर हमेशा नहीं करवाते, जब भी चावल खराब होता है तो इसको वेट करवा लेना और इसमें पॉलिश करवा लेना करके। मेरे चाचा यहाँ उपस्थित था स्कूल के सामने, आंगनबाड़ी के सामने। उसने मेरे को फ़ोन करके बताया कि सहायिका पति शिव वर्मा चावल गाड़ी पर लाद के मतलब रख कर ले जा रहे करके। तो फिर मैं आया, उसके बाद फिर उसके पाछे करते करते बदनारा चला गया दुकान तक। वहाँ जाकर पूछे, "आप स्कूल का चावल क्यों बेच रहे हो?" करके। फिर बताया कि वो स्टॉक में बचा था, कार्यकर्ता मैडम बोले तब बेचे करके। हाँ, दुकान में जाके पता किए ना, दुकान वाले को बोले कि ये चोरी करके लाया है चावल करके, तो बोला कि आप ले जाओ भैया, मैं चोरी का चावल नहीं लूँगा करके वापस कर दिए। वेट करा लेना, कितना बचा है, क्या है, चावल खराब है, उसके बाद तुम पॉलिश करा देना। कइसे कभी खराब होथे तब देखथंव मैं। वो झाऊ साहू के ओकर भाई के में, दाऊलाल का नाम है, नहीं जानंव। नहीं बेच रहा हूँ उससे, तुम दुकान वाले पूछ लो, मेरा पास नंबर नहीं है कि कितना रेट में बेचे, कि मोल भाव करे है, कि पैसा ले है, तो सब ला जाकर भी पूछ सकत है। मैं गया ना कोई मोल भाव है। वजन में तो करा के वहाँ तैयार रहे, चावल ला लादे नहीं रहे, करीब 52 किलो रहिस हो। ओकर बाद ये आदमी मन पहुँच के वीडियो बना ले, मैं बनावन दे। ओकर बाद चावल ला उठा के मैं पॉलिश कराए बर मिल चल दे और पॉलिश करा के लेकर आंगनबाड़ी में छोड़ दे मैं। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। एनएसयूआई के प्रदेश सचिव ऊपर हमला करे के मामला म डीडी नगर पुलिस थाना दू झन आरोपी ला करिन गिरफ्तार। डीडी नगर पुलिस ह निगरानीशुदा बदमाश ओम दुबे अउ रवि ठाकुर ला एनएसयूआई पदाधिकारी के संग मारपीट के मामला म गिरफ्तार करे हे। ये घटना परन दिन होय रिहिस हे। पुलिस डहार ले अइसे बताय गे हे कि ये दूनों आरोपी मन ह पाछू बरस घलो आपराधिक मामला म जेल म रिहिन हे। जेल से छूटे के बाद घलो एमन के आपराधिक मामला कम नइ होय हे अउ परन दिन एमन मन एनएसयूआई के प्रदेश सचिव महताब हुसैन अउ ओखर साथी मन संग मारपीट करे रिहिन हे। कोई धारदार हथियार से हमला घलो करे रिहिन हे। ए मामला म एनएसयूआई डहार ले रिपोर्ट लिखाए के बाद दूनों आरोपी मन ला आज गिरफ्तार कर ले गिस हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। सोर संदेश the बज, उतलंघा के खबर, चारों मुड़ा हे नजर। छत्तीसगढ़ी अउ अंग्रेजी भाखा म खबर बर रहो बेसबर। दुर्ग के पद्मनाभपुर थाना के दू झन आरक्षक ऊपर महिला सफाई कर्मी ह लगाइस गलत व्यवहार करे के आरोप। दुर्ग जिला म एक पीड़ित महिला ह न्याय पाए बर कलेक्टर दर म गुहार लगाए हे। मामला बताए जात हे कि महिला ह भिलाई नगर निगम म सफाई के कर्मचारी हे अउ पाछू बछर म पति के निधन होए ले महिला अपन घर म रथे। फेर ससुराल के जबरदस्ती ले ओला ओखर घर ले खाली करवाए जात हे अउ महिला के संग म थाना म दुर्व्यवहार घलोक करे जात हे। महिला के नाम त्रिवेणी जागड़े हे, जेन अब कलेक्टर दर म न्याय पाए बर जात हे। परसों की घटना ये है कि मैं ड्यूटी से आ हूँ, तालाब गे हूँ नहाए ला, नहा के आ हूँ, गीला कपड़ा में रहे हूँ। अब एमन बोलथे कि गाड़ी ले जाना है और गाली गलौज करी सबे, ससुर और मोर सउत और विनोद सोनवानी गांव के लड़का। मोर गाड़ी, मोर आदमी जो चलात रहिस हे, वो गाड़ी मोर पास 20 साल से पड़े रहिस हे और चलात रहिस हे। अभी अभी तोर आदमी कहाँ है? खत्म हो गए हे, 2 साल हो गए हे, खत्म हो गया। 2 साल पहले से गाड़ी यही खड़े हे, अबे चालू नहीं रहिस हे। और वो मन गाड़ी ले गए पुलिस वाले धर के। ओकर बाद मोर सउत और सउत के लइका रानी, पिंकी और अदिति और लक्की, वो जो कि है ना, चाकू छुरी और राड वाड धर के मारे पीटे ला। मैं अकेला ये छत ले वो छत, दूसरा के घर में रहना, अकेला घर में नहीं रहना। मैं ह नहाए गे रहे हूँ तालाब, वहाँ से आहूँ तो मोर दरवाजा में खड़े रहिस हे, दरवाजा खोले हूँ, ना कोई नोटिस ना कुछ, सीधा गाड़ी खींचत निकाल के ले गिस। मैं वैसी छाती बांधेच रहे हूँ, कपड़ा इसी टावेल ढाके रहे हूँ, और वो मन तुरंत खींच के बाहर निकालिस, त मैं वही फोटो ल खींचे हूँ अपन मोबाइल से। कोई कागज वागज कुछ नहीं दिस। मोर घर में हो और वो मोर सउत के लड़का, मोर सउत और मोर ससुर, मोर 12 जांगड़े, लक्की, त्रिवेणी और ओकर छयो झन बेटी, एमन मारपीट झगड़ा लड़ाई करथे। मैं अपन घर में अकेला रहिथों। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। हिंदू जनजागृति समिति ह हलाल मांस के बिक्री के विरोध म चलही अभियान, एमा सोशल मीडिया के घलो मदद ले जाही। हिंदू जनजागृति समिति डहार छत्तीसगढ़ म हलाल विरोधी कृति समिति के स्थापना के अवइया बेरा म अभियान चलाए जाही, जेखर बर पत्रकार मन ले जानकारी देत हुए महाराष्ट्र राज्य संगठन के सुनील घनवाट अउ रतन यादव ह बताइन, मांस ला छोड़ के सरकारी अनुमति बिना चलाए जात हलाल प्रक्रियाकरण व्यवस्था तत्काल प्रभाव ले बंद करे जाए। ए अभियान के अंतर्गत सबो राज्य म जगह-जगह आंदोलन, हलाल शक्ति वितरण, व्यापारी बंधुओं के बैठक, ऑनलाइन अभियान अउ सोशल मीडिया डहार व्यापक स्तर म जन जागृति किए जाही। हिंदू जनजागृति समिति छत्तीसगढ़ एवं महाराष्ट्र संगठन आज छत्तीसगढ़ में दुर्ग के यहाँ पे हमने एक प्रेस वार्ता ली, जिसमें एक हलाल इकोनॉमी, हलाल जिहाद और हलाल अर्थव्यवस्था, देश के इकोनॉमी के साथ साथ एक पैरेलल इकोनॉमी, एक समानांतर अर्थव्यवस्था निर्माण की जा रही है, इसके बारे में एक षड्यंत्र उजागर किया। आज ये विषय केवल मीट और मांस तक सीमित नहीं है। हलाल का मांस मुसलमानों में उपयोग में लाया जाता है, झटका का मांस हिंदू में उपयोग में लाया जाता है, लेकिन यहाँ तक ये सीमित नहीं है। आज अनेक उत्पादनों में हलाल आ चुका है। आज मैकडोनाल्ड है, केएफसी है, बर्गर किंग है, पिज्जा हट है, ऐसे विदेशी बहुराष्ट्रीय कंपनी हमारे देश में आके, हमारे राज्य में आके 100% हलाल का बेच रही है और हमारी धार्मिक भावनाओं को आहत कर रही है। इनका हमने यहाँ पे निषेध किया हुआ है, इनको पाबंदी लाने की मांग की है। आपको 15% मुसलमानों को खुश करने के लिए 85% हिंदुओं को, अन्य धर्मियों को आप नाराज क्यों कर रहे हैं, उनकी धार्मिक भावनाओं को आहत क्यों कर रहे हैं? ये ध्यान में लेते हुए किसी को क्या खिलाना है आपका अधिकार है। हिंदुओं को हलाल का नहीं चाहिए। और इसके साथ साथ हल्दीराम से लेके अमूल है, ब्रिटानिया है, पार्ले जी है, विको है, इबा कॉस्मेटिक्स है, हिमालया है, ताज केटरर्स है, वाडीलाल आइसक्रीम है, ऐसे अनेक कंपनियों ने यहाँ पे हलाल सर्टिफिकेट लिया हुआ है। केवल हमारे देश में वो प्रोडक्ट पे छापते नहीं है, विदेश में एक्सपोर्ट करने के लिए इन्होंने ये किया हुआ है। और इसकी इकोनॉमी पिछले 9 साल में 2.1 ट्रिलियन यूएस डॉलर की हो गई है। और इस जो सर्टिफिकेट देने का काम इसके लिए कर रहा है तो छह मुस्लिम एनजीओज कर रही है, जिसमें प्रमुखता से जमीयत उलेमा हिंद, हलाल इंडिया प्राइवेट लिमिटेड ऐसे संगठन कर रहे हैं। और इसके माध्यम से जो इकोनॉमी खड़ी हुई है, देश में चल रहे आतंकवादियों के केसेस है, वो चलाने के लिए, उनको मदद करने के लिए किया जा रहा है। आज दुर्ग से प्रेस कॉन्फ्रेंस के माध्यम से हमने हलाल मुक्त छत्तीसगढ़ बनाने का संकल्प लिया और इस अभियान को हम लोगों तक पहुंचाएंगे, घर घर तक पहुंचाएंगे। जाने अनजाने में हमारे से हलाल प्रोडक्ट जो हम लोग खरीद के अपने घर में ला रहे हैं, उसका पैसा आखिर कहाँ उपयोग होता है? उसका पैसा कहीं ना कहीं आतंकवादी गतिविधियों में लिप्त लोगों के लिए केस लड़ने में, ऐसे जगहों पर उपयोग किया जा रहा है, जो सरासर गलत है। और हम लोगों को जानकारी के अभाव के कारण हमसे ये गलती हो रही है। हम सबको जागरूक करने के लिए पूरे छत्तीसगढ़ में एक अभियान चलाएंगे, जिसमें समस्त हिंदूवादी संगठन जो छत्तीसगढ़ में काम कर रहे हैं, उन सब से हमारी बात हुई है और सब लोग एक साथ एक समय पर एक दिन तय करके हम ज्ञापन के माध्यम से सबसे पहले सरकार तक अपनी बात ले जाएंगे। उसके बाद चरणबद्ध तरीके से हम आंदोलन इसमें करेंगे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। धमतरी के गंगरेल बांध के तीर के जंगल म तार के फांदा म फंसे हुए मादा भालू के होइस मौत, वन विभाग ह करत हे जांच। धमतरी वन मंडल म गंगरेल बांध ले सटे पहाड़ी के जंगली इलाका म काली एक मादा भालू के मौत हो गिस। बताय गे हे कि ये मादा भालू ह क्लच वायर ले फंसे फंदा म फंस गे रिहिस हे, जेखर ले ओखर मौत हो गे। ए इलाका म नीलगाय, तेंदुआ अउ सुअर बहुत बड़ी संख्या म पाए जाथे। ग्रामीण मन इनखर ले बचे बर क्लच वायर के फंदा बना के रखे रहिथे। फेर काली ओमा एक मादा भालू फंस गिस, जेखर ले ओखर मौत हो गिस हे। वन विभाग ल ये फंदा के बारे में जानकारी तो हवे, फेर अभी तक ग्रामीण मन के खिलाफ कोनो कार्रवाई नइ करे गे हे। उहें, बीट गार्ड मन ल घलो ये फंदा के बारे में पता रहिथे, फेर उहू मन ग्रामीण मन के बारे में कोनो शिकायत अभी तक के वन विभाग म दर्ज नइ कराए हें। ए जंगली सुअर बर खेले रहिसे फांदा, ओमे फंस गे। डांगी माचा मोड़ में 2-3 साल। अब गलत पता नहीं है कौन खेले थे। हाँ, होते रहते ना बीच बीच में, पता नहीं। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। सोर संदेश the बज, उतलंघा के खबर, चारों मुड़ा हे नजर। छत्तीसगढ़ी अउ अंग्रेजी भाखा म खबर बर रहो बेसबर। उद्योग मंत्री कवासी लखमा के गांव नागररास म होइस 3 दिन के मड़ई मेला। भक्त मन देवगुड़ी के करिन पूजा। मंत्री कवासी लखमा के जेवनास म 3 दिवसीय मड़ई मेला के आयोजन चलत हे। हर साल आदिवासी परंपरा के चलत देवगुड़ी म पूजा पाठ करे जाथे अउ देवी देवता ल नगर भ्रमण म आए के ए यात्रा म मंत्री कवासी लखमा ह लगातार मौजूद रहे के आम आदिवासी के बीच म आम आदमी के तरह नाचत अउ झूमत नजर आइस, जेखर ले जमीन ले जुड़े नेता के छवि एक घांव अउ आगू आए हे। ए मेला म सबो सुकमा जिला के हजारों के संख्या म आदिवासी समाज के लोगन मन पहुंचथे। ए बछर म मंत्री कवासी लखमा ह किहिन, कांग्रेस ह सदैव बस्तर के सभ्यता अउ आदिवासी परंपरा ल बढ़ावा दे के काम करे हे अउ जेखर बर हमन मुख्यमंत्री भूपेश बघेल ल धन्यवाद देथन। हम लोग बचपन से इस देवी को मानता हूँ और हमारा परदादा दादा से उसको मानते आ रहे हैं, लेकिन इस मंदिर का पुजारी नहीं हूँ, पुजारी दूसरे हैं, लेकिन सारे काम मैं करता हूँ। हिंदुस्तान में किसी भी वर्ग में हर पूजा करते हैं, लेकिन हम लोग बस्तर के आदिवासी देवी देवता को ज़्यादा मानते हैं। इसलिए हमारा सरकार भूपेश बघेल ने पहला बार आज़ाद हिंदुस्तान में 75 साल के बाद बस्तर के लोगों को दिल जीतने का काम किया। गोटुल, देवगुड़ी, अभी हमारे दंतेश्वरी माई को सबसे हिंदुस्तान का सुंदर मंदिर बनाएंगे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। बेमेतरा जिला के मुलमुला गांव म कुकरी फार्म के विरोध करे के सेती विधायक प्रतिनिधि समेत नौ झन के खिलाफ होइस पुलिस रिपोर्ट। बेमेतरा जिला के मुलमुला म संचालित रामनंद पोल्ट्री फार्म म तोड़फोड़ म 42 दिन पाछू पुलिस ह बड़े कार्रवाई करे हे। सबो प्रकरण म विधायक प्रतिनिधि संग नौ लोगन मन म मामला दर्ज करे गे हे। ए कार्रवाई 11 अप्रैल के पोल्ट्री फार्म म तोड़फोड़, अवैध रूप ले प्रवेश किए जाए के शिकायत बर किए गे रिहिस हे, जेमा फार्म के मैनेजर योगेंद्र पिता अप्पा राव करे रिहिन हे। मामला बताए जात हे, पोल्ट्री फार्म ले उड़े वाले बदबू ला लेके ग्रामीण मन बिक्कट परेशान रिहिन हे, जेखर बाद कतकोन बेरा ले फार्म संचालक ला शिकायत संग धरना घलोक दिए गे रिहिस हे। ग्रामीण मन ए परेशानी ला लेके मैनेजर ले बातचीत कर सुलझाए वाले रिहिन हे, फेर काछू गैर जिम्मेदार लोगन मन गुस्साए तोड़फोड़ करिन, जेखर ले फार्म के पानी सप्लाई के 4000 लीटर डीजल संग मुर्गी अउ तोड़फोड़ कर नुकसान पहुंचाए गिस। शिकायत दर्ज करे गे हे, जेमा पोल्ट्री मैनेजर के कहना हे, फार्म ला 10 करोड़ ले जादा के नुकसान होए हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। तो ये रहिस हमर आज के प्रमुख सोर संदेशा। काली फेर नवा नवा संदेशा लेके मिलबो, तब तक मोला दो बिदागरी। जय जोहार। उतलंघा न्यूज, the fusion talk, समाचार ला सगा बना ले। यूट्यूब न्यूज चैनल, अब सब्बो के आही बारी, मोबाइल मा खुसर गे चिंगारी। उतलंघा के the morning Tide, सुकवा पहाती, आज के राशिफल, योग ध्यान के संगे संग सुग्घर बिहनिया के नवा रंग। सोर संदेश, the बज, उतलंघा के खबर, चारों मुड़ा हे नजर। छत्तीसगढ़ी अउ अंग्रेजी भाखा मा खबर बर रहो बेसबर। जिहां समस्या हे, उहां हे निदान, दुनिया हे अनजान, तेखर सेती रहिथे परेशान। उतलंघा के उधेड़ बुन, उधेड़ दिही समस्या के जड़ ला जड़ से। उतलंघा न्यूज के रंधनी, the गाउमेंट, खाऊ खजाना, रंग रंग के स्वाद बर मन लपलपाए, बता आज का का खाए जाए। बहुत तेजी से जन जन से जुड़ैया उतलंघा न्यूज के एक निर्भीक प्रस्तुति मेडली, खदर मसर, दू टूक बात करके धुर्रा उड़ा दिही, संसो टेंशन ला ठिकाना लगा दिही। उतलंघा न्यूज के the prologue कोट का बाबू काम बोलता है, मिलो ओखर से जेन जीना सिखा दे, नवा रद्दा दिखा दे, हमर मिलना आप मन बर प्रेरणा। वर्ल्ड वार माथी उतलंघा के खिबेड़ खाबड़ मा होही राजनीतिक घमासान, ले जाही सबके खबर। उतलंघा के सोशल मीडिया, ना ओला कहो ना एखर सुनाओ, हमर से जुड़ाओ अउ आगे बढ़ाओ। This program was brought to you by VD Pharmaceuticals. Journey towards health.